नेपाल भाषा साहित्य विधाय् चीमितय्‌गु सशक्त रूपं चित्रना बाखं च्वइपिं मध्ये छम्ह यलय् च्वंम्ह पूर्ण पथिक खः। वय्‌कःया हे मस्त दँ दँ, मस्तय् न्ह्यवःसा, अपराधी व छपाः चित्र नांगु प्यंगू सफू पिहां वःगु दु। प्रस्तुत बाखनय् तसकं चीमिगु परिवार अथवा म्हय् तःसा बँय्‌तय्‌त मरु, बँय् तःसा म्हय्‌तय्‌त मरुगु परिवारया चित्रण यानातःगु दु। न्यने प्रस्तुत बाखं छपाः चित्र। बाखं थथे न्ह्याइ। ए भगवान द्यः! ए, ए भगवान द्यः! ए, ए ज्ञानज्योति भगवान! छ्यलि च्वनाः स्वकः तक वाँय् वाँय् सःताः नं सुनानं छुं धया महः। अन छ्यलि च्वनाः सःताच्वनीगु न्हासं स्वीकार मयाःगुलिं खःगु मिचां सालुगु ख्वाः हुसा पिकयाः न्हाय् तित्तिं मातनय् तःखा च्वय् थ्यंकाः तिनि सुँय् फय् थन। भतपंजःया तःख्वालय् ल्हाः दिकाः हानं छसः सःताः। अय्‌नं सुनानं हँ धया महःगुलिं तिजक निपलाः ति उयां वनाः जःगु तुति छपा खिचा ख्वलय् दिकाः सःताः। ए भगवान द्यः! जिमि अबु मरु हँ। खुदति दुम्ह मिसा मचा छम्ह च्वतय् तःखा च्वय् वयाः लिसः ब्यू। मचाया लिसलं बौमसा हे तल हे दुल धइथें दः संका वन। उकिं धात्थें वया अबु छेँय् मरुगु खः ला थें धइगु अध्ययन यायेत जिं मचायागु ख्वाः स्वयाच्वना। जिं वयात मिखाय् पति मयासें स्वयाच्वनागुलिं द मिखा चूलाक स्वये मछालाः च्वतय् भचा उयाँपाखे स्वयाः मचा तिजक चिलाः वन। मचाया छाँटकाँट स्वयाः लासा बौम्ह तले हे दयेफु धइगु मतिइ तयाः जि लाकां न्ह्यानां तुं स्वानय् थाहां वना। स्वानय् स्वतःथति बाकि दनिबलय् ठ्याक्क भतपंजलय् ल्हाः दिकाः स्वयां च्वतय् भचा उज्यां सँज्याः क्वय् च्वनाः ज्ञानज्योतिया लः मरुगु नैक्याः हुखाय् बुझां त्वनाच्वन। प्यंगः मिखा जक चूलायेवं बिचरया ख्वाः हिं बुला थें जुल। नापं फ्यतुनाच्वंम्ह केहेँम्हं तिजक दनाः थाहां क्वय् च्वंगु चागः छगः निं जिं खनी थें म्ह किकाः तिजक सुचुके यंकल। जिं व दृश्य नं मखंछु यानाः दःसां मदु धाय्‌कूगुलिं इमिगु षड्यन्त्र नं मथूपं यानाः ज्ञानज्योतिपाखे स्वयाः धया, ग्व भगवान द्यः, छःपिं जा मोहनीयात बिज्याये धाःम्ह आःतकं किपला जक हे खनेदय्‌कः बिज्याःगु मखु। वये धइगु खः साहु, छु याये, थुथाय् भचा साप हे ज्या मछिनाः छिथाय् जमानत तः वये मफयाच्वन। ज्ञानज्योतिं विनय व लाचारी साथ लिसः बिल। आमथे धयां मजिल भगवान द्यः, आः जा ताः हे दत। आः वये, तःन्हु बिस्तार याये मखु साहु। अय्‌सा छःपिं गुबलय् बिज्यायेगु, आः हे धयाबिज्याहुँ। बालचरयात हे वये साहु। पलख बिचाः यानाः ज्ञानज्योतिं लिसः बिल। पुलांया ल्याःया दां म्हय्‌गु कायदा थ्व मखु। थज्याःगु तालं थुलि याउँक थुलि नायुगु शब्दं पुलां दां असुल जुया वइ मखु धइगु खँ जिं नं बांलाक स्यू। अय्‌सां ज्ञानज्योतिया बुद्धि ममाःम्हय्‌सिया न्ह्यःने काय्‌म्हय्‌सित थुलिप्वः छाःगु वचन न्यंकेगु मन मदयावल। खजा जिं ज्ञानज्योतिपाखे जक स्वयाः खँ ल्हानाच्वनागु खः। अय्‌सां मिखा छकः निकः उखेथिखे ब्वःगुलिं ल्हाः निपां लिउने तयाः थामय् लिधनाः दनाच्वंम्ह केहेँम्हय्‌सिं मिखाय् पति मयासें मानबोधक निर्दोष दृष्टिं उत्सुकतापूर्वक द स्वयाच्वंगु जिं बांलाक चाः। उकिं नं छम्ह युवतीया न्ह्यःने थुलिप्वः निष्ठुर जुइगु द साप हे सुख मदयावल। व्यावहारिकताया अर्गलय् उना मतःनिम्ह छम्ह भावुक युवकं समवयस्क युवतीया न्ह्यःने साप हे शुष्क व्यवहार नं गय् याये फइ। उकिं जिं नं नुगलय् च्वंगु कटु शब्द भण्डारय् तालं ग्वयाः बिज्याहुँसा नि धयाः सुम्क क्वहां वया। वये तय्‌काः गय् गय् जिगु मिखा छकः हानं केहेँम्हय्‌सिगु ख्वालय् लात। जिं बांलाक याद याना, अनुभव याना, आः वइगु न्हातिका भचा हे खिउँ मजुल। गाम्भीर्य नं पाः जुयावल। मृदु हास्य जक हे पिमु जूसां यचुसे पिचुसे च्वंगु ख्वालय् छुं परिवर्तन जा अवश्य जुल। जि सरासर क्वहां वया। खँ जा जिं कं झालय् ह्वइच्वंगु गुलाब स्वां तापाकंनिसें तःकःमछि हे खने धुन। अय्‌सां थौं व हे दृश्य भचा सतिकं खंबलय् जिगु नुगः दुंगा न्ह्यानाच्वंगु शान्तगु लःया गति छुं भचा परिवर्तन वः थें अनुभव जुल। बाःछिति लिपा छन्हु न्हिनय्‌सिया 4 ताः इलय् ज्ञानज्योति नापलायेत जि सरासर चिबाः चुकय् दुहां वना। ननी दुहां वनेवं जःधिके ध्याकुनय् थ्याका दुवाःया नापं च्वंगु ज्ञानज्योतिया मू लुखाया खापा गल्लक तिनातःगुलिं ठ्याक्क तिना स्वयां दुने खवः बियातःगु खनी, खापा मचाः। ख्वलय् तुं च्वनाः सःता, ए भगवान द्यः! ए, ए भगवान द्यः! अन सु थें? दुने चिहाकःचागु प्रश्न वल। जि भगवान द्यः बिमज्याः ला? मरु, पिहां बिज्यात। सः जा अवश्य मिसा सः खः। अझ मचा सः व बुद्धि सः नं मखु। थ्व जा केहेँम्हय्‌सिगु हे सः थें च्वं। द शंका जक मखु, पूरा शंका वन। सायद सलं जि धकाः सीकाः हे तले दःसां मदयावःगु जुइफु। उखुन्हु नं द अथे यानाः लिस्वया हयेत्यंगु ला खः नि। जिलाः जुयाः थाहां वनाः तिनि बल्ल नापलाये दत। थौं नं अवश्य तापाकं हे स्वां पिया छ्वयेगु ल्याःज्या याःगु जुइ धइगु द पूरा शंका वन। शंका जा छाय् धात्थें ह्यय्कूसां खःसां नं छु याये ज्यू? खापा जक हे मचाय्कूसे थथे छेलिइ दुनेसे तुं न्ह्यसः लिसः याना हःबलय् भचा अपमान नं चाल, भचा तं नं पिहां वल। अय्सां जिल्हा जुयाः रबर साल थें खँया प्रसंग सालाः न्यना। गुइलय् बिज्याइ थें? मस्यू, जिमित छुं धया मवं। वइगु गंगु व्यवहारं द भचा म्हाइपुया वल। अय्सां क्वँय् पालं थःत खने मदइकथं भचा चिलाः ल्वखां पिनेसे तुं खःगु ल्हाः अंगलय्, जःगु ल्हाः जँय् दिकाः न्हाय्पं ताःहाकः यानाः दुने छुं रहस्य पिहां वइ ला धकाः ध्यान तयाः न्यनाच्वना। दुने बरोबर छुं छुं सः नं वः। गबलें चुरियागु मधुर सः नं छकः निकः ताये दइ वः। खः जा अवश्य थ्व केम हे खः, तर थुइलय् थथे खिउँसे च्वंगु छेलिइ खवः बियाः छु यानाच्वंगु जुइ? खुब बिचाः यानाः न्यनाच्वना। दुनेयागु रहस्य सीकेगु प्रयत्नय् न्हाय्पं तल्लीन जुयाच्वन। न्हाय् सासः न्हासय् तुं, कथुइ सासः कथुइ तुं थाकाः निशब्द यानाः मिखाय् पिचः हुहुं स्वयाः नं खिउँसे च्वंगुलिं दुने छुं हे खने मदु। मिखाया आशां द्यात, न्हाय्पं पाः वल। यक्कासि स्वाने सः ताये दत। सलं सी दु, सुं मनू क्वहां वःगु मखु, थाहां वंगु थें च्वं। हानं सलं सी दु, गति गाम्भीर्य मदु, प्यानपः मदु, बरु माक्व चाञ्चल्य दु। सुनानं तलय् झ्यालं स्वत कि आः तक नं लुखाय् लिक्क च्वनाः न्यनाच्वन धाइ धकाः छुं मखुथें न्यंक जि भचा लुखां तापाक वनाः फय् तुना। चिभाः व धर्मधातुया कियातःगु बुट्टा व मूर्ति बजारय् गनं च्वने थाय् मदयाः मातनय् आगंया झ्यालय् हुलुं च्वनाच्वंम्ह नेपाली कलाया सौन्दर्य। उखुन्हु तिनि खुया यंकल धाःगु लुँस्याः पातां भुनातःगु त्वलं मदयाः छ्यं ध्यना थें जुयाच्वंगु भगवान द्यःया ल्वखा आदि ध्यानपूर्वक स्वयाच्वना। मनूत छम्ह निम्ह द तुंक तुंक स्वयाः दुहां पिहां जूगु दु। जिं इमिगु स्वसाय् च्यूताः मतसे आगं छेँय् दयनीय अवस्थाय् सहानुभूति यानाच्वना। यक्कासि तलय् मातंयागु तिक झ्यालं धयाहल, थौं छेँय् सुं मदु, कन्हय् सुथय् झासँ। व हे सः, व हे पः, अझ आदेशात्मक वाक्य। धायेत जिं हवस् धयाः ननियागु लुखां पिहां वया। अय्सां थौं छकः नाप हे लाना वने दःसा ज्यूगु धइथें नुगः मच्वं। खनं जिं थौं दां हे काये धकाः वइम्ह नं मखु। उखुन्हु ज्ञानज्योति छेँय् वयाः मेगु बसाः छकू निकू बियाः हीके छ्वया बियादिसँ, छिगु पुलां ल्याःया दां नं बुलुं बुलुं पुला हये धकाः साप हे हाः वःगुलिं ज्यू, माःसा भचा भचा बीका धइथें मतिइ तयाः वयाः नापलाः वयाः झन बांलाक खँ हे मफुगु खनाः जि जा भचा दिके हे चाल। अय्सां थ्वं जिगु नुगलय् च्वंगु खँ छु स्यू धइथें मतिइ तयाः छःपिनि ज्या याना बिज्यायेगु जूसा कन्हय् सुथय् छथू जिथाय् छेँय् बिज्याहुँ धकाः भ्वं छकू च्वयाः ल्हातय् तुं तयाः हानं लुखाय् वयाः सःता। हानं छाय् थें धकाः न्यनाहल। सः तलं मखु, छेलिं हे पिहां वल। दांयागु खँ मखु, मेगु हे खँ छगू ल्हायेमाःगु दु, गन बिज्याःगु थें? गन वंगु थें मस्यू, जिमित छुं धया मधुंकू, कन्हय् झासँ रे। उइले अबलय् खापा तिनाः छेलिइ च्वनाच्वंगु, प्वाक्क वइगु हे म्हुतुं छेँय् सुं मदु धाःगु लिसः पंक्तिं द याकनं लिस्वयेगु प्रयत्न याःगु, फलय् जक च्वनाः पियाच्वनाः नं महियाः याकनं पिछय् ग्वसाः ग्वयाः झ्यालं तयाहःगु इत्यादि तालबालं जिगु नुगलय् छथुं मेगु हे खँ छगू लुमंसे वल। जि जा भचा पाप मतिइ हे लुयावल। थजु धकाः जिं नं जिलाः जुयाः खापा लिक्क वनाः न्हाय्पं दुयाः न्यनाच्वना। छुं छाय् अवश्य सः वः, पलख न्यनाच्वना। हानं चुरि सः, हानं छुं थाथा याःगु सः ताये दयागु। हानं निम्ह प्राणीया निगू तालगु सः ताये दइ ला धकाः म्ह छम्हयां चैतिनि न्हाय्पनय् यंकाः न्यनाच्वना। मेगु खँ ल्हाःसः जा छुं मवः, तर निम्हय् छम्हय्सियां तीजक मुसु तियाहःगु सः ताये दत। अझ कथुं पिहां वयाः म्हुतुइ सुनावंगु व ग्याग्यां तःगु थें च्वंगु मुसु सः न्यनाः जिगु नुगलय् आः जा पूरा हे पाप मतिइ लुल। सुं मनुखं छुं तःधंगु अपराध यायेत्यंगु वा यानाच्वंगु खन कि याःम्हय्सिया जक मखु, खं मवाः ताःम्हय्सिं नं ग्याना वये खनी। जि नं पिलाक भचा थतथत खाः थें च्वनावल। हानं व मिजं प्वाक्क पिहां वल धाःसा क्या खासां तयेजु जुइ ले? बरु म्हस्यूं जुयाच्वन कि तसकं हे सुख मदइ का। इत्यादि बिचाः यानाः अनं तुं च्वनाः न्यनाच्वना। ताताहाकःगु व गिसुलाःगु सासः ल्हाःसः ताये दयेवं जि जा न्हकस्वं हे तिं तिं स्वानावल। आः ला रहस्य सीके माःगु खँ छुं मन्त, छगू किसिमं रहस्य उद्घाटन हे जुल धायेमाः। अय्सां जिगु तुति अनं चिलावंगु मखु। हानं छकः मिखां विद्रोह याःगुलिं द्यः हः धाये धुंकूसां प्वालं छकः तीजक स्वया खिउँसे च्वं। छु खने दइ? गय् गय् संयोगं क्वँय् नं क्वँय् प्वालय् तुं दु खनी। जिं खजा न्हाचः नं प्वालय् क्वँय् खना। अय्सां कर्पिनि खवः बियातःथाय् चाय्का वनेगु अनुचित खनाः चाय्का मवना। तर अन थाय् लाक जि गुलि जक सुराः जिधाः व अस्यः जुल थें मस्यू, ख्वार्क खवः चाय्काः खापा धिनाः दुहां वना। थ्व भ्वं छकः बिया बिज्याहुँ धकाः जःगु ल्हाः न्ह्यचिकाः युबुते छु याये छु याये जुइकाः अय् याये थय् याये मस्याः अथः त्वःताः काचाक्क लिचिलाः ल्हाः निप्वां याकुं प्यानाः ध्याकुनय् दं वन। थय्क स्वयां वइगु म्हय् कापूछेँ दुगु मखु, जँय् नं म्हुचि ब्याहा हे मदुगु भ्वाथः छकः प्वः मेगु छुं हे मदु। भ्वं काचाकाचां म्हिचा तयाः जि स्वादमनां पिहां वल। बाखं क्वचाल, थुलि हे।